फ्रेंड्स नमस्कार जय श्री राम वेलकम टू माय मिनी ब्लॉग को चलो हम देखिए आज डॉग कौन कुकुर कौन कुकुर एटा कौन डॉग कौन ब्रॉय था फ्रॉग कौन बेंगो एटा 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 हे गला उड़ी गला एटा कौन एलिफेंट कौन हाथी हाँ फ्रॉग होलो हाँ फ्रॉग कौन बेंगो हाँ तापर आमर कौन आसब जी फर कौन ग्रेप्स कौन ग्रेप्स ग्रेप्स माने अंगूरू एटा कौन एच कौन एच कौन एठी ऐसे एटा कौन एच कौन एच पर कौन हेन कौन हेन कुकुड़ा तापर हमर आइला कौन कहलु आइसक्रीम कौन एठी की मु कह बड़ा पाटी कह आइसक्रीम जे पर कौन जूस कौन जूस तापर हमर आइला के कौन के फॉर किंग किंग एटा किए किंग कौन राजा एटा कौन एल कौन एल फॉर लायन कौन लायन लायन नहीं लायन कौन सिंह हाँ तापर आसला कोटा कहलु लाखी एम कौन एम फर कौन मैंगो आंबो मुंडे मारे नमः गोईठा मारती बही के कौन मैंगो कौन मैंगो कोटे देखे दे एटा मैंगो कौन कौन एटा कौन एटा मैंगो माने आंबो कौन आंबो एटा कौन एन फॉर नेस्ट कौन चढ़ई बसा तापर डाला ओ कौन ओ फॉर ऑरेंज कमला हाँ पी फॉर पैरोट कौन सुआ कौन सुआ